ध्यान दो कि भैया अब सुनया गे के भैया अब सुनया भैया अब सुनया गे के भैया अब सुनया गे के बयानमा न काहे कहले शर्मा गुलाब करनी करिहाना खारा एड्रेस हमार जिला समस्तीपुर बिहार तो घर बघरा पर घर बघरा अब तनी ध्यान दी कहानी पर हमरे खानदान के एगो गीत के भाव लगल आय हाय हाय अरे इनकर रहनिया देखी अरे जीवा जाला जोरी बोकबा बोलत रहे ये हमर खानदान के स्पेशल गीत बड़का बाबू तब बोकबा बोलत नहीं खे इनका सुंघाब तेल खारी मुहावा खोलत नहीं ओहो पुरबो जनमामा के अरे पुरबो जनमामा के अरे कहिले बयानमा हो निरंजन बाबा के हो निरंजन बाबा के भइले देखती गोलला नामा हो निरंजन निरंजन बाबा के निरंजन बाबा के बेटा के ब्रह्मा विष्णु महेश बड़ भाई ब्रह्मा जी छोट भोले दानी बड़ भाई ब्रह्मा जी छोट भोले दानी बड़ भाई ब्रह्मा जी छोट भोले दानी विष्णु चक्रधारी के सभे जानतानी विष्णु चक्रधारी के सभे जानतानी लिखने अरे उत्तम गुरुजी बड़का बाबू नाम बताइए विजेंद्र बाबू ठेकेदार मोगल चौक निवासी पुरस्कार के रूप में पैसा दिले बानी आशीर्वाद मालिक से पतना शुभकामना खाते लिखले उत्तम गुरुजी जितेंद्र गावे गानमा हो निरंजन बाबा के भइले देखो दिन गोलला हो अब कहानी तनी आगे बढ़ल निरंजन बाबा के 3 लड़का ब्रह्मा विष्णु महेश जब यहाँ के जाबो पिताजी के नाम